मंच तो मिलथे, फेर खाली प्रचार प्रसार के दौरान मिलथे, खास बेरा म नइ मिलय। गजेंद्र, जइसे कि हमन कहत हन कि आयोग बन गिस, ओकर बाद हमला लगिस कि कोनो चमत्कार होही, वो हमर महतारी भाखा ला कोनो बढ़िया जइसन जगह मिल जाही। अउ आयोग के आज हमन काम देखथन त का रहि गे हे? समय समय म गोष्ठी करात हवय, या तो कविता करात हवय, सम्मेलन करात हवय, बहुत ज्यादा होगे तो सरकार के कोनो ड्राफ्ट आगे, ओला छत्तीसगढ़ी में ट्रांसलेट कर दिस। आयोग के का जिम्मेदारी रहिस हे कि आयोग बने के बाद में ओला कतका प्रयास करना चाहिए रहिस हे, जेन नइ करिस ओहा, कहूँ कमी होइस हे? बने कहत हव आप। इहाँ तो बहुत झन छत्तीसगढ़िया अइसे हवय, जेन ला छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग बने हे कि घलो नइ जाने। हाँ। त ये अइसन स्थिति काबर आइस? छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग ह एक कवि सम्मेलन के टीम बन के रहि गे हे। ओहा का करत हे, ओकर काम ह दिखबे नइ करत हे। कुछु काम करतिस तो वो दिखतिस घलो। मीडिया वाला मन ह बला बला के भसेड़िन, पूछिन ओकर मन कना, तो ओमन कई दलील घलो दिन हवय, अउ ओकर मन के अलगे किस्सा रहिस हवय। छत्तीसगढ़ी में कविता कहानी के पुस्तक छपे के घलो बात आथे, लेकिन हमन ला बड़ बछर ले देखत हन, बड़ बेरा ले देखत हन, कोनो अच्छा पुस्तक, कोनो कविता कहानी छत्तीसगढ़ी के बड़े काम नइ दिखत हवय। अउ सबसे पहिली तो मैं जम्मो देखइया मन ला, हितवा मितवा मयारू मन ला पहिली एक चीज अउ कहि देना चाहूं कि छत्तीसगढ़ी बोले बतराए म लाज करे के जरूरत नइ हे। ये कोनो हीन भावना के बात नइ हे। छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा हे। अउ दूसर महतारी भाखा वाला मन जब हमरे अगल बगल में बइठ के बोलथे, त हमन मन पलट के देखथन। हाँ। त हमर मन के मन में ये भाव कहाँ आथे कि ये काय बोलत होही? भाई, उही भाव ओकरो मन के मन में हवय। जब हमन एक दूसर ले छत्तीसगढ़ी गोठियाथन, बतराथन, त उहू मन बड़ा उत्सुकता से देखथे। ओमन ला बने लागत होही। मैं अइसे सोचथंव कि ओमन ला बने लागत होही कि भाई देखो, अपन महतारी भाखा ल मान देवत हे, सम्मान देवत हे। अउ राजभाषा आयोग के एक महती जिम्मेदारी रहिस हवय कि हमर जोन महतारी भाखा हे, अउ जोन ओकर कुछ प्रयास करतिन, प्रयास करतिन। नया मापदंड बना के ओमन सरकार ला दबाव बनातिन, जी, कुछ तो बिल्कुल, करतिन। हाँ। जेकर बर राजभाषा आयोग के गठन करे, खाली किताब म रहिगे, मोला लगथे गजेंद्र। जी। अउ एमा अउ बहुत ज्यादा काम करे के जरूरत हे। आप मन यहाँ आए हो, बहुत अच्छा छत्तीसगढ़ी महतारी भाखा बर आप मन अपन अपन विचार रखे हो, तेकर बर आप तीनों पहुना मन के मैं हा बहुत बहुत जोहार करना चाहूँ, बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ। धन्यवाद। त छत्तीसगढ़ के मनखे हावन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोले ले नइ होवय, काबर के छत्तीसगढ़ी बोले ला पड़ही, तभे कहूँ जाके आप मन ला वो जगह मिलही, जइसे आने प्रदेश के लोगन मन ला अपन भाखा बर मान सम्मान मिलथे। त बोलत रहो छत्तीसगढ़ी अउ देखत रहो आईबीसी 24। मोला दो बिदा, जय जोहार।